आज के व्लॉग की शुरुआत मेरी माँ के सूट के साथ। राम राम जी सारयां नै। तो भाई यू लेके आई थी मैं मेरी माँ का सूट नरवाणा तै, क्योंकि दवाई लेण गए थे ओड़ै तै मैं जमा गर्मी कराए कोनी रहे थे। तो फिर मन्नै घर आके दिखाए मेरी माँ के सूट। ये देखो भाई, एक तो यो है जो आजकल चल रहे हैं ये, बाकी इनमें कलर लिकड़ै है भाई। और फिर भीतर आके मन्नै कर दी थी, ये कपड़े पड़े थे, इनकी तह करनी शुरू, क्योंकि भाई प्रेस होवै होवै जो ना भी होवै तो फिर ये ऊँ भूंडे लागै पड़े, तो इस करके नै मन्नै तह कर दी। फिर उरै पड़े थे अंशु के ये संगवाए सारे, मन्नै इनमें लग गया अगले टाइम। फिर उरै ल्या रखे थे ये ड्राई फ्रूट्स, इन तीनों को थी रोस्ट करूँगी मैं। ये देखो भाई, पॉलीथीन में धरे हैं, कीड़ी चढ़गी इनमें, भूरी कीड़ी घणी हो रही है। फिर मैं मेरी माँ गेल्यां बिकगी थी याड़ै बिटोड़िया में, म्हारे में बिटोड़े के म्हारा प्लाट है यो भाई, याड़ै में गोबर गाबर पाथ्या करां हाँ सारा। देखो मेरी माँ नै घणा ही पाथ रख्या, बाकी आजकल सुथरे कोनी उठदे, भूंड लागे लागण। एक साइड ये ईंट पड़ी है, उरै नै खड़ी थी यार रीपर, और यो है भाई मेरा भाई मनोज का घर। और उरै नै पड़ी थी लाकड़ी लुकड़ी सी, ये उरै नै रीपर खड़ी है भाई, कड़ियाँ कुछ खड़्या या इस रीपर ए कहंदे होगे शायद। हाँ, रीपर है या तूड़ी बनाण आली भाई। इब का इसनै नी, इब का इसका नया सीजन में बहुत खून पिए अनुज और के, बहुते पीसा लगवाया इसनै। और या सामणे ही बण रही है गऊ माता की गौशाला। या देखो भाई उरै, और उरै साइड में खड़ी थी एक भाई की गाड़ी म्हारे प्लाट में, और लाग गी थी मेरी माँ पाथण। घर आके देख्या अंशु का या साइकिल की बोतल थी, इतने इसनै पैगी भाई, इतना बहम होया इसनै, निरा पाणी भर भर के पीण लाग गया इसनै। और मैं इसकी हांसी लाग रही थी करण, क्यों पेट पड़ावै मखा तो बोतल का चा में। तो फिर यू मेरे ते लाग रहा था कहण, एक तो बोतल पी है बेबे, तो वो कहे जावै मन्नै सारी हाण। मतलब भाई मैं इसकी हांसी लाग रही थी करण, फिर कहा, एक बोतल पी है और मतलब जमा जी ला रहा था इस बोतल का गेल्यां, यो पिए गया इसती भर भर के नै। उसके बाद भाई यो अनुज है नी, देखो उल्टे पंगे करे जावै, इसनै कवर पे यो काला पेंट का स्प्रे मार लिया और मन्नै यो जमा सुथरा लाग गया। मैं इसती पूछण लागी के करया है, तो बोल्या यो स्प्रे मारया है। मैं बोली मखा मेरे ला का भी मार फिर, तो मन्नै तो सुथरा लाग गया। और भाई इसे इस आला सुथरा लाग गया था यो, फिर बेरा हमनै रीसम रीस मन्नै मेरे ला भी काढ़ के दे दिया और अंशु आला भी दे दिया काढ़ के। अंशु आला काढ़ के दिया था, उसका नी जमा नाश हो गया भाई। यो देखो फिर इतनी कर दी तैयारी, आ गए थे मामे उरै चूल्हा पे पाती धर के नै अर लाग गया था यो स्प्रे मारण भाई। एक बार तो सुथरा लाग गया मारया पाछे, फिर जमा नाश कर दिया भाई, सच्ची जमा ही नाश हो गया कवर का। और यो अंशु गेल्यां लाग गया था मजाक करण, अंशु चिढ़ गया था कि देख ले मार दिया तो। फिर भाई उरै कर दी थी मन्नै सब्जी की तैयारी। सब्जी करी थी मन्नै आलू और शिमला मिर्च की फ्राई करके नै करया करूँ मैं तो। एक बार तो जुकर पहला मन्नै शिमला मिर्च फ्राई करी, फिर ये देखो फ्राई करके नै आलू और शिमला मिर्च कुछ इसे लाग गए थे। फिर कर दी थी छौंक की तैयारी साइड में, फिर छौंक दी थी भाई। छौंक्या पाछै कुछ इसी सब्जी लागै थी, देखो बहुत ही टेस्टी सब्जी बन रही थी भाई। फिर मन्नै कर दिए थे साथ में ये बना लिए थे फूकणी सी, फूकणी कह्या करां भाई हम तो, ये बना लिए थे। उरै मेरे मम्मी पापा बैठे थे, पापा पै तो चबदी नी भाई, दांद कोनी, तो चा गेल्यां लाग रहे थे ये खाण। नूनै मेरी मम्मी, उरै नै मेरा पापा। तो आज के व्लॉग में इतना ही, बाय बाय जी, लाइक शेयर कमेंट।